रावलपिंडी लेफ्टिनेंट जनरल आसिम मलक खे DGISI मुक़ररु कयो वियो आहे। लेफ्टिनेंट जनरल आसिम मलक 30 सेप्टेम्बर ते पंहिंजी नई ज़िम्मेवारी संभालींदो। लेफ्टिनेंट जनरल आसिम हिन वक़्तु GHQ में 8 जॉइंट जनरल जा फ़र्ज़ अंजाम ॾेई रहियो आहे। लेफ्टिनेंट जनरल आसिम इन्ही खां अॻु बलूचिस्तान में इन्फेंट्री डिवीज़न में वज़ीरिस्तान में इन्फेंट्री ब्रिगेड कमांड करे चुको आहे। लेफ्टिनेंट जनरल आसिम पंहिंजे कोर्स में एज़ाज़ी शमशीर बि हासिल करे चुको आहे। उन खां अलावा लेफ्टिनेंट जनरल आसिम मलक चीफ इंस्ट्रक्टर NDU ऐं इंस्ट्रक्टर कमांड एंड स्टाफ कॉलेज कोयटा में मुक़ररु रही चुको आहे। लेफ्टिनेंट जनरल आसिम मलक फोर्थ लेवल वर्थ ऐं रॉयल कॉलेज ऑफ डिफेंस संडीज़ जो ग्रेजुएट बि आहे। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।